कइसे, कोन सिखोइस साले तोला बीड़ी पिए ला, हैं? बता, बता। ऐ, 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 ऐ। काबर मारत हस टूरा ला गा? ते का जानबे? ओ कका के दुकान म बइठ के बीड़ी ल मार फुकुर फुकुर फुकत रहिस हे। ओ रे टूरा, मोला आवत देखत तहन बीड़ी ला लकर धकर बुतावत हे। अब लइका ताय जोड़ी गलती हो जाथे। अब गलती ल करिच डरे हे, त लइका ल मारिच डरबे का? मार नहीं आज एकर मैं खर्री ओदार दूं। ए दई मोर लइका। अब मैं नी सहांव, तोर बहुत होगे। ए सुन तो बेटा, तोर काकी ल जावत देखेस का ए डहार? हाँ, उही डहार तो गिस गा लकर धकर। वइसे का होगे कका? अरे काला बताबे रे बेटा, घर म भात खा बर बइठे रहेंव, एक लोटा पानी निकाल के नइ दे रिहिस। कोनो ला भात बासी खा बर बइठारे हस, त सबले पहिली एक लोटा पानी देना चाही ना। मोला एक लोटा पानी नइ दिस, त उही रिस म दू तीन रापट मार परेंव। यहाँ डौकी घर ला निकल गे। भात खात रहेंव, तेला छोड़ के आहंव बेटा, हाथ ला घलो नइ धोवंव, माँ कसम देख ले। ले जात हंव बेटा, ओला खोज के लाहूं, नहीं तो केती डहार चल दिही तेकर ठिकाना नइ रही। हाँ, ले जा, जा, जा। ओहू काकी ल समझना चाहिए। ओसने हमर घर के बहुत दुख ला भारी भोगत हंव बहिनी, ते विश्वास नइ करबे वो। है ई का दुख ला या? रोज 8 बजे सो के उठथे वो हमर घर के बहू ह। अउ मैं ह ओकर सो के उठत ला घर के गोबर कचरा, बर्तन भाड़ा अउ अंगना दुवार ला बहार बटोर दत हंव बहिनी, त पतियाबे नहीं। राज के रसियत ला पा गेंव कहत होही बहिनी, रोगही गतर के ह। अउ रिस म कहूँ बोल डरथंव ना, इही तोर उठे के बेरा या, अइसे कहिके खस ला अपन डौका ल जाके बताही बहिनी। तहन टूरा ह उल्टा मोला चिल्लाथे या। देखत हस? एक हफ्ता होगे या, बहू मोर सन मुँह म नइ गोठियावत हे त। ए, सुन तो बेटा, जा तो रे कनी दुकान। जा ना रे, मैं नइ जावंव। देखत हस गा, टूरा ह कनी दुकान भेजत हंव, जावत नइ। जा ना रे, आजा। काय कहत हंव? मैं नइ जावंव, खाए पिए ल मत देबे साले ल आज। नइ जाय वो साले ह, जा तिहीं आ जा एक कनी। एक ठन बात नइ माने रोगहा ह भाई। अई कहाँ हस रे टूरा? फेर कहाँ घूमत ते? अई सुन तो गुड्डू, हमर घर के टूरा ल देखेस का बेटा? मैं त नइ देखेंव काकी, का होगे? अई दिन भर घर नइ आय रे बेटा, कहाँ निकल गे हे ते? बिहनिया के भात बासी घलो नइ खाय रोगहा ह, कहाँ घूमत ते? हाँ, हाँ, हाँ। उही डहार जावत होबे त टूरा ल देखबे त भेजबे बेटा, खोज खोज के हलाकान हो गेंव रे। हाँ, हाँ, हाँ। ते मोला मोर मइके लेगबे धन नहीं तेला बता। फेर चालू होगे तोर, त मैं तोर रोज के बदाबद मार नइ खात रहंव, समझ गे? त गलती करबे त मार नइ खाबे। का गलती करे हंव, हैं? तेला त बता, का गलती करे हंव? ते तोर मइके जाबे ना? हाँ, मैं जाहूँ, अब ये घर में एक पल नइ रहंव। त तोर ददा कर फोन लगा ले, अउ ओला बला ले, ओकरे संग जा। सब तोरे सेती हे रे, टूरा ल मुड़ी म चढ़ा के रखेस ते ह। मोर सेती नोहे, सब तोरे सेती हे। बेटा कहिके एक मुड़ी म चढ़ा के रखेस ते ह। मोर सेती नहीं, तोर सेती हे। मोर सेती नोहे, सब तोरे सेती हे, समझ गेस? हे भगवान, ये घर ला कोन डहार छोड़ के चल देथंव, तइसे लागथे साले ला। ते का घर ला निकलबे गा? मिही घर ला निकलत हंव रोगहा ल। घर म सब ला मिही गरू लागत हंव ना, जात हंव। अउ का साग बना हस वो? आलू बरबट्टी ताय बहिनी। अउ ते का साग बना हस वो? हमरो घर काहीं साग नइ रिहिस वो। हमर घर के बिहनिया ल खेत डहार गे रिहिस ना, त उही डहार ला बोहार भाजी टोर के लाय हे, तिही रांधे रहेंव। अई बने हे वो। दाई, पइसा दे ना। संझा दुहूं बेटा, अभी जा। मैं नहीं। अब संझा दुहूं कहत हंव त समझ नइ आवत हे। मैं नहीं, अभी दे। अब लइका पइसा मांगत हे त तहूं दे दे न वो, एकदम निच्चट हस। त ए रोगहा त अभिच्चे भात खाइस बहिनी, ओतको म पइसा मांगत हे, त लइका हरे त खाही नहीं वो। ए रोगहा के मारे में हलाकान हो जाथंव बहिनी, त पतियाबे नहीं। ए ले जा, मर। कहाँ हस वो? फेर का होगे एला? काय? जा मोर बर भात ला। हे भगवान, फेर दारू पी के आय हस ते ह? नइ पियंव पगली, तोला चेताय रहेंव ना, दारू ल हाथ नइ लगाना हे कहिके। तोला लोग लइका एको कन के चिंता हवय धन नइ हे। कइसे? अब तोला मोर मइके जाहूं तभे समझ में आही। जा ना त, कोला डरवात हस? कइसे, कहाँ रहेस रे दिन भर, हैं? अभी घर आवत हस? दोस्त मन सन घूमे ल गे रहेंव गो, त तोर मोबाइल कइसे स्विच ऑफ बतात हे? अगा एमा चार्जिंग नइ हे, त घर म कोनो ल बताय हस दोस्त मन सन घूमे ल जात हंव कहिके? दाई ला त पूछ के गे रहेंव गा, त वो तो मोला कइसे काहीं नइ बताय कहत हे, हैं? चल चुपचाप घर म रही साले, आज के बाद कोनो डहर बिना बताए जाबे नहीं, त फेर ठीक नइ बनही। दू चार दिन रुक जाबो, तहन चल देबो। कइसे? अउ का दू चार दिन, ओसने कहत कहत तो ये पूरा महीना ह बीत गे। त सास ससुरार जाबे त पइसा धर के जाय लगही, धन अइसने चल देबे? मैं काहीं नइ जानंव, आज मोर मइके चल मतलब चल। मोर दिमाग खराब झन कर भाई। मारबे? ले मार, मार ना गा, तोर दिमाग खराब होवत ना, मार, उही ला चाहत हस मत जा कहिके।